ऋचा जोगी के खिलाफ गलत जाति प्रमाण पत्र पेश करे के मामला म मुंगेली के सिटी कोतवाली थाना म करे गइस एफआईआर दर्ज। छानबीन समिति ह ऋचा जोगी के खिलाफ केस कराइस दर्ज। ऋचा जोगी ह अपन विरुद्ध दर्ज एफआईआर के मामला म कहिस के जोगेरिया के लक्षण दिखे लगे हे एक बार फेर। चुनावी समर आत ही कभू भाजपा त कभू कांग्रेस के नेता हो जाथे जोगेरिया। कोरबा के कटघोरा थाना क्षेत्र के ढेलवाडीह बाईपास मार्ग म कैप्सूल अउ बाइक के भिड़ंत म बाइक सवार दू युवक के मौत। बाइक सवार फुलेश्वर सिंह अउ जेंदरा निवासी मुकेश कुमार के होइस मौत। दुर्ग के नंदनी थाना क्षेत्र म बीते रात तेज रफ्तार बस ह ननकट्टी गांव तीर बाइक ल लिहिस अपन चपेट म, जेमा बाइक सवार तीन लोगन के मौका म ही होइस मौत। दुर्घटना के बाद गुस्साए ग्रामीण करिस चक्का जाम, बस म करिस तोड़फोड़। रायगढ़ के एक व्यापारी मनोज अग्रवाल ह रायगढ़ म आयोजित बैडमिंटन टूर्नामेंट के दौरान नाबालिग लड़की ल प्रेम जाल म फंसा के बनाइस हवस के शिकार। दू बार गर्भवती होए म कराइस अबॉर्शन। पुलिस मामला दर्ज कर आरोपी के करत हे तलाश। कवर्धा के बाजार चारभांठा के पटवारी राजेश शर्मा के एक वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल, जेमा पटवारी B1 नकल के नाव ले प्रत्येक किसान ले मांगत हे 1-1 हजार रुपया। पटवारी ल तत्काल प्रभाव ले करे गइस निलंबित। छत्तीसगढ़ सर्व विभागीय संविदा कर्मचारी महासंघ के बैनर तले राज्य के समस्त विभाग म कार्यरत संविदा कर्मचारी एकजुट होके पुराना मांग, पक्का नौकरी अउ सुरक्षित भविष्य बर नियमितीकरण मनोकामना निकालही पदयात्रा। बलौदाबाजार म सरकारी महिला कर्मचारी ले रेप के आइस मामला। एक शादीशुदा टीचर ह फेसबुक म दोस्ती करके बनावत रहिस शारीरिक संबंध। मामला म पुलिस ह आरोपी टीचर दयाराम ध्रुव ल करिस गिरफ्तार। बालोद म डौंडी थाना क्षेत्र के चोरपड़ाव ढाबा मोड़ म दू ट्रक म होइस आमने-सामने भिड़ंत। एक ट्रक चालक के मौका म होइस मौत, उहें दूसर ट्रक के चालक हे घायल, जेकर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र डौंडी म चलत हे इलाज।